जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन संझा के खबर मा। सुप्रीम कोर्ट ह यौन उत्पीड़न केस म ट्रायल पूरा करे बर समय बढ़ाए के मांग खारिज करिस। एक्टर दिलीप हे आरोपी। कोरोना के कारण बंगाल म बंद हे स्कूल, 7 फरवरी ले ममता सरकार शुरू करही पढ़ाई शिक्षालय। लता मंगेशकर के टीम ह दिस सिंगर के हेल्थ अपडेट, कहिस ओखर स्वस्थ होए बर करो प्रार्थना। जयपुर म एक्टिव हुइस चोर के गिरोह, शादी म शामिल होए वाले ला बनाए हे निशाना, अब तक कोनो गिरफ्तारी नहीं। चुनावी सभा म भड़काऊ भाषण देना पड़िस भारी, बीजेपी उम्मीदवार के खिलाफ केस दर्ज। सोनू सूद ह जमके करिस बहन मालविका सूद के तारीफ, कहिस समाज सेवा हमर खून में हे। शाहीन अफरीदी बनिस साल 2021 के सबले बड़े खिलाड़ी, बनिस ICC Player of the Year। Sri Lanka सरकार ला भारत ले 1.5 अरब डॉलर के एडिशनल सपोर्ट के उम्मीद, ओखर खजाना म केवल 3 अरब डॉलर। टीम इंडिया ला दक्षिण अफ्रीका ले हराए म लगिस जोर के झटका, 3-0 ले सफाया के बाद पइसा घलोक कटिस। छत्तीसगढ़ म पहली बार संक्रमण दर 14 प्रतिशत के पार, बिलासपुर म ओमिक्रॉन के आठ मरीज मिलिस, कखरो ट्रैवल हिस्ट्री नहीं। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलू अउ नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।